पामायतनं वेद आयतनवान् भवति राजाधिराजाय प्रसीयसायिने नमो वयं वै श्रवणाय कर्महे समे कामान् कामकामाय मह्यं कामेश्वरो वै श्रवणो ददातु कुबेराय वै श्रवणाय महाराजाय नमः नानासुगन्धपुष्पाणि यथा कालोऽन्वा तान् सर्वाणि यस्यन्तो प्रदक्षिणां वदे प्रसीद परमेश्वरे प्रेम से बोलिए गंगे मैया की पामायतनं वेद आयतनवान् भवति राजाधिराजाय प्रसीयसायिने नमो वयं वै श्रवणाय कर्महे समे कामान् कामकामाय मह्यं कामेश्वरो वै श्रवणो ददातु कुबेराय वै श्रवणाय महाराजाय नमः नानासुगन्धपुष्पाणि यथा कालोऽन्वा तान् सर्वाणि यस्यन्तो प्रदक्षिणां वदे प्रसीद परमेश्वरे प्रेम से बोलिए गंगे मैया की।